सिंध ऑनलाइन स्कूल क्लास अठो मज़मून साइंस बतो सबक सोरहों न्यूमेटिक मशीनों भागो टों दज मशीन न्यूमेटिक इक्विपमेंट पार्ट थ्री वैक्यूम क्लीनर ने डोहटन दोट्रन के सिंध ऑनलाइन स्कूल में माँ आया नाना आबिद भर न्यूमेटिक न्यूमेट्रिक जो अभ्यास जारी था रखूँ असां ॿी मशीन ॾिसंदासीं जेका कंप्रेस्ड एयर खे या दॿियल हवा खे इस्तेमालु कंदी आहे ऐं उहा मशीन आहे दर्ज़ साफ़ु करण वारी मशीन याने वैक्यूम क्लीनर पर दर्ज़ हटाईंदड़ मशीन या वैक्यूम क्लीनर छा आहे त मां कुझु ॿारनि त हिन खे ॾिठो हूंदो शायदि कुझु इस्तेमालु कयो हुजे पर घणनि ई ॿारनि इहा मशीन न ॾिठी हूंदी ऐं उन्हनि खे ख़बर न हूंदी त इहा छा आहे हिनखे अंग्रेजी में असां वेक्यूम क्लीनर चवंदा आहियूं इन में ॿ लफ़्ज़ थे इस्तेमालु थियनि था हिकिड़ो वेक्यूम ऐं हिकिड़ो क्लीनर हाणे क्लीनर त असांखे सम्झ में अचे थो त क्लीनर जो मतिलबु आहे त सफ़ाई कंदड़ यानी इहा त सम्झ में अचे त हीअ मशीनूं जेके आहिनि उहे सफ़ाई करण लाइ इस्तेमालु थींदियूं आहिनि पर इहा वेक्यूम कहिड़ी ॿल आहे इहो त असां कुधो ई कोन्हे सोचियो त असां पहिरियों ॾिसूं त इहा कहिड़ी ॿल आहे पोइ उन ॿला खां पोइ असां ॾिसूं त हीअ सफ़ाई कीअं थी करे पर अचो त असां पहिरीं हिन शइ खे ॾिसूं मूंखे ॿुधायो त हीअ शइ छा आहे हीअ शइ त स्ट्रॉ आहे जंहिंखे असां पीअण जे लाइ इस्तेमालु कंदा आहियूं मुख़्तलिफ़ मशरूबात खे शरबत हुजे कोला हुजे या ॿी का शइ हुजे हुनखे पीअण लाइ असां हिन नलकीअ खे इस्तेमालु कंदा आहियूं इहा पीअण जी नलकी या स्ट्रॉ आहे हाणे अचो त असां पहिरियों इहो ॾिसूं त इहा पीअण जी नलकी कमु कीअं थी करे असां हिनखे इस्तेमालु कंदा आहियूं हाणे ख़बर त हुअणु खपे त कीअं इस्तेमालु थींदी आहे छा कंदी आहे साइंस कहिड़ी आहे हुनजे पुठियां सभिनी खां पहिरियों असां शरबत जो गिलास खणी उन में जेको आहे उहो नलकी विझंदा आहियूं उन सां शरबत नलकीअ में कुझु सतह ताईं चढ़ंदो आहे ऐं जेतिरी शरबत जी लेवल हूंदी आहे ओसिताईं नलकीअ में जेको आहे शरबत अची वेंदो आहे ऐं उन खां मथां नलकीअ में हवा हूंदी आहे उन खां पोइ असां छा कंदा आहियूं जो असां हुनखे वात सां चूसे हवा छिके नलीअ खे ख़ाली कयूं था त जॾहिं असां हुनखे चूसूं था त हीअ हवा जेका नलकीअ में हुई उहा असांजे वात में अची थी वञे ऐं उते जेको खाल पैदा थियो थिए उन में छा थो थिए जो उन ख़ाल जी जाइ भरण लाइ शरबत नलकीअ में चढ़े थो ऐं उहो शरबत असांजे वात ताईं पहुचे थो सो असां छा था कयूं जो असां हवा खे छिकियूं था ऐं हवा जी छिक जी so, जे न। न। नुम्सार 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 करे शरबत मथे थो थिए ऐं उनजे करे जेको आहे असां शरबत पी सघूं था सो असां इहो चई सघूं था त जेका नलकी आहे उहा हवा जे छिक ते हवा जे दाब ते कमु थी करे उनजे करे पीअण जी नलकी ऐं हिकु न्यूमेटिक कल आहे यूम न्यूमेटिक डिवाइस आहे सो हिन में जेको खाल पैदा थो थिए उन खाल खे असां वेक्यूम चवंदा आहियूं उहो वेक्यूम क्रिएट थो थिए ऐं वेक्यूम हमेशह ॿिए पासे हिकिड़े पासे वेक्यूम क्रिएट थींदो त ॿिए पासे जेका हुन सां गॾु लिक्विड हुजे या गैस हुजे उहा छिकिजी उन शइ में अंदरि ईंदी उनखे सक्शन चइबो आहे सो जंहिं जाइ तां या थांव मां हवा कढी छॾिजे उते खाल पैदा थिए थो उन्हीअ ख़ाल खे असां ख़िला या वेक्यूम चवंदा आहियूं खाल हूंदो आहे जिते हवाब न हुजे न की असां वेक्यूम चवंदा आहियूं यानी वेक्यूम उहा जाए जिते हवाबु न हुजे कुझु बि न हुजे उन्हीअ ख़िला खे भरण लाइ आस पास जी फ्लूड यानी वहंदड़ माधो जंहिंमें गैस ऐं पाणीअ ठाहिनि उन जाए या थांव में तेज़ी सां दाख़िलु थिए थी ऐं हवा जे ॾेखारण सां दॿाव उॿते तरफ़ पैदा थियो जंहिंखे असां चूस अचूं था ऐं सक्शन चवंदा आहियूं इंग्लिश में अ इज़ a space with nothing in it, not even air. Vacuum creates हाणे अचो त असां ॾिसूं त दज़ मटाईंदड़ मशीन छा आहे छो त असांखे ख़बर पइजी वई त वैक्यूम छा आहे सो सभिनी खां पहिरीं असां ॾिसंदासीं त क्लीनर यानी सफ़ाई कंदड़ छा सफ़ाई कंदो आहे ॿियो सफ़ाई जेको कंदो आहे उहा ॿाहरी कंदो आहे या छंड फूक कंदो आहे इहे ॿ कमु कंदो आहे क्लीनर छा सां कंदो आहे वैक्यूम छा कंदी आहे सक्शन पैदा कंदी आहे यानी छिकणु या चूस जो कमु कंदी आहे so, सो अहिड़ी तरह सां चई सघूं था त ॿुहारी ऐं छंड पूक करण वारी मशीन जेका छिकण वारे धाब सां कमु करे या चूस सां कमु करे उनखे असां वैक्यूम क्लीनर चवंदा आहियूं ॿार घरेलू वैक्यूम क्लीनर खे इस्तेमालु करण जो हीअ तरीक़ो आहे जो साॻी जाइ ते अॻियां पोयां ॿ टे दफ़ा लाइ उते जेका बि मिटी दज़ या कचिरो हूंदो आहे उहो असां हिन में खणी वठंदा आहियूं सो हीअ बि उन साॻे तरीक़े सां तव्हां ॾिसो था त हिते कचिरो पियो आहे उन कचिरे खे खणण जी कोशि कोशिशि कोश पई थी करे हिन मशीन खे अॻियां पोयां करे हुनजे बुश खे मशीन में हिते कंप्रेसर हूंदो आहे हितां जेको आहे उहो कंप्रेस डेयर हूंदी आहे ऐं हिन में असां बुर्श लॻाईंदा आहियूं जीअं कार्पेट ते गालीचे ते या कंहिं पके फर्श ते असां सफ़ाई करे सघूं सु जॾहिं ब्रश पके फर्श ते हले थो त ॾिसो कीअं जेके कचिरो हिते पियो आहे उहो हिन में छिकजी ऐं अंदरि हलियो थो वञे यानी हिन में सक्शन पैदा थी थिए चूस पैदा थी थिए उहो चूसे जीअं असां कोल्ड ड्रिंक चूसी उहा चूसे, चूसे, चूसे अंदरि थो करी वञे अहिड़ी तरह गालीच जी सफ़ाई लाइ बि असां इस्तेमालु कयूं था ऐं गालू बि असांजो साफ़ु थी थो वञे पर ॿार छंड फूक लाइ असां वरी ब्रश हटाए हुन जाते ॿिया क्लीनर सां नोज़ो लॻाईंदा आहियूं ऐं उहो ॾिसो त कीअं वॾा वॾियूं पिनू बि खणी थो वञे ॿियो कचिरो त ठहियो मिटी त ठहियो पर पिनू बि खणी थो वञे सो छंड फूक लाइ इहा शइ लॻाया बि आहे वैक्यूम क्लीनर में ईअं छंड फूक कंदो आहे इन जे कम करण खे सम्झण लाइ अचो त असां कंप्रेसर ॾिसूं जेको असां पोएं सबक़नि में ॾिसी चुका आहियूं असांखे ख़बर आहे त कंप्रेसर जेको आहे फैन टाइप जो या साइंटिफिकल कंप्रेसर ई हूंदो आहे हिन में हिकिड़ो पंखो लॻल हूंदो आहे जेको मोटर सां ज़ोर ज़ोर सां फिरंदो आहे उन घुमण जे करे या फिरण जे करे जेका आहे हवा हितां अंदरि ईंदी आहे ऐं हितां वॾी तेज़ीअ सां वॾे प्रेशर सां कंप्रेस थी ऐं ॿाहिरि निकिरंदी आहे हीअ इनलेट एयर आहे ऐं हीअ हिन जो आउटलेट एक्सपायर्ड एयर आहे हिन में अंदरु जेको आहे हुन में एनर्जी पैदा थींदी आहे रिसर्कुलेटिंग एयर में सो अहिड़ी तरह कंप्रेसर कमु कंदो आहे पर हाणे असां जेकॾहिं ॾिसूं असांखे जेको आहे हिन जो हिसो इस्तेमालु करिणो हुजे त छा थींदो उहो असांजो सक्षम पंप ठही वेंदो यानी असां हिन पासे सक्शन थींदो छो त वांदर पई थी वञे न छो हिन पासे सक्शन पई थी थिए हिनखे चवंदा असां इन तरीक़े सां ॾिसूं कंप्रेस टेयर जेका आहे उहा असांखे ज़रूरत न आहे हाणे असांखे सक्शन जी ज़रूरत आहे सो असां जे हिन साॻे कंप्रेसर खे हिन तरफ़ खां इस्तेमालु कयूं त उहो असांजो सक्षम पंप ठही वेंदो यानी हीअ असांजो वेक्यूम क्रिएट कंदो ऐं असांजो जेको आहे उहो जेका पहिरीं इनलेटेयर हुई उते सक्शन क्रिएट थींदी ऐं एनर्जी जेका आहे अंदरि वारी जेका आहे उन में जाइ ते वेक्यूम क्रिएट थींदी रिसाइकुलेटिंग हिन तस्वीर में तव्हां वेक्यूम क्लीनर पुठियां पासे खां ॾिसी रहिया आहियो इहे दस अठ दाल मशीन में तक़रीबन हिन जाइ ते सेक्शन पंप लॻल हूंदो आहे जेको बतो कंप्रेसर हूंदो आहे हिन जो ब्रश साम्हूं जे पासे लॻियल आहे ऐं हवा उन ब्रश मां छिकिजी हिन कंप्रेसर मां या लगला हिन सेक्शन पंप मां थी ऐं मथे वेंदी आहे अचो त असां ॾिसूं त उहो कीअं थो थिए कंप्रेसर मां हवा पुठियां खां आई ऐं उहा जेको आहे उहो मथे पई थी वञे तव्हां ॾिसी सघो था जेकॾहिं साम्हूं खां ॾिसिजे त उहा हवा हिननि सां गॾु दज़ बि छिके थी मिटी बि छिके थी ऐं उहा मिटी छिकिजी मथे वञी हिकिड़े बोतल में जमा थी थिए उहा मिटी हिते जमा थी आहे ऐं हवा जेको आहे ॿाहिरि निकिरी वेंदी आहे ऐं अहिड़ी तरह असांजी सॼी मिटी या कचिरो जेको आहे उहो जमा थी वेंदो आहे हिन जे बोतल में हाणे हिन कंप्रेसर ने क्लेर में हिन वैक्यूम क्लीनर में त हिते बोतल लॻियल हुई पर ॿियनि में असां थेलियूं लॻाईंदा आहियूं पोइ जॾहिं थेलियूं भरिजी वेंदियूं आहिनि त असां हुनखे कढी ऐं वछड़ाए छॾींदा आहियूं हिन तस्वीर में असां हुनजे अंदरि असां सभु ॾिसी सघूं था वैक्युम क्लीनर जा यानी छिके दज़ साफ़ु कंदड़ मशीन जा अंदरि असां ई आहिनि दज़ या मिटी हिननि ब्रशनि जे मदद सां अंदरि वञे थी हिते असां वटि इलैक्ट्रिक मोटर लॻल आहे जंहिंजे मथां पंखो या फैन लॻल आहे उहो फैन जेको आहे उहो सक्शन जो कमु करे थो याने हवा जी सक्शन थिए थी सक्शन खां पोइ उहा हवा हवा, हवा मिटीअ सुधी वञी हिते हिनजे हिसे में पहुचे थी जिते हिकिड़ी थेली लॻियल आहे जंहिंखे असां डस्टबैग या दज़ जी थेली लॻियल आहियूं थेलीअ जे साम्हूं फिल्टर लॻल आहे जेको हवा खे त ॿाहिरि छॾे थो पर मिटीअ खे ॿाहिरि नथो छॾे इनखे असां एक्ज़ॉस्ट पोट चवंदा आहियूं ऐं हिनखे फिल्टर चवंदा आहियूं ऐं हिन हथ सां असां वैक्यूम क्लीनर खे अॻियां पोयां हलाईंदा आहियूं दज़ हटाईंदड़ मशीन या वैक्यूम क्लीनर वैक्यूम क्लीनर हिकु औज़ार आहे जेको फर्श कालीन वग़ैरह खे साफ़ु करण लाइ इस्तेमालु कयो वेंदो आहे हीअ हवा जे पंप खे इस्तेमालु करे जुज़वी ख़ाल याने वैक्यूम पैदा करे मिटी ऐं दज़े खे जज़्बु करे थो हीउ हवा जे इस्तेमालु वारो क्लीनर ताक़तवर घणनि कमनि में इस्तेमालु थींदड़ ऐं कमु करण में आसानु आहे पर वैक्यूम क्लीनर सां हिते जेके वेठा उहे घरेलू आहे उहे घरेलू इस्तेमालु जा रॻो कोन हूंदा आहिनि वैक्यूम क्लीनर वॾा वॾा बि हूंदा आहिनि जेके वॾियुनि वॾियुनि ट्रकुनि ते मशहूरु हूंदा आहिनि जेके रस्तनि खे रोडनि खे साफ़ु करण लाइ इस्तेमालु थींदा आहिनि उनखां अलावा जेके कारखाना आहिनि उन्हनि में बि हिकिड़ा वॾा वॾा वेक्यूम क्लीनर हूंदा आहिनि जेके कारखाननि जो कचिरो साफ़ु करण लाइ इस्तेमालु थींदा आहिनि पर इहे त वॾा थिया पर नंढे में नंढो वैक्यूम क्लीनर जेको आहे उहो इहो आहे ऐं उन तव्हां ॾिसो त उहो यू एस बी पोर्ट जे मदद सां हलंदो आहे तव्हां फ़ोन पंहिंजी चार्ज कंदा आहियो न यू एस बी सां उन सां जेको आहे हलंदो आहे एतिरो नंढिड़ो आहे केतिरो नंढिड़ो आहे एतिरो नंढिड़ो आहे जेको असांजे कीबोर्ड खे साफ़ु करण लाइ इस्तेमालु थींदो आहे ऐं असां उनखे ॿिनि आङुरियुनि में पकिड़े ऐं उनखे इस्तेमालु कंदा आहियूं इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं नानाबिद खे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं ख़ुदा